संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म ना एक ऐसा भाषा भी हे, जेला कथें बनगिहा भाषा। माने कि बनगिहा भाषा ला बोले म भी मजा आथे और सुने म भी को मजा आथे। जैसे कि मरे जात हस, हैं? पाना वाला जूता म झाड़हूँ ना, हे मुँह के बरन दार बे, हैं? इसने संगवारी हो नी, माने कि ना बनगिहा भाषा म संगवारी हो ना, वजन हे, वजनदार भाषा हे, माने कि कॉमेडी भाषा हे नी। जहाँ के मंदिर म प्रेम अउ भक्ति के आस हे, जहाँ के मंदिर म प्रेम अउ भक्ति के आस हे, जहाँ के लोगन म श्रद्धा अउ विश्वास हे, एकरे बर संगी छत्तीसगढ़ के आदमी एकदम झक्कास हे। राम जी के नैनीहाल, दक्षिण कौशल के कोरा। अरे राम जी के नैनीहाल, दक्षिण कौशल के कोरा, सोना खान के धरती, जहाँ अनमोल रत्न एक खास हे, एकरे बर संगी छत्तीसगढ़ के आदमी एकदम झक्कास हे। संगवारी हो, आप मन ला मैं एक सच्ची बात बतात हूँ। एक दिन के बात हे कि लोग मन ना अफवाह फैले दिन कि छबीलाल टिंकू जी ह मर गे हे कहिके। जब छबीलाल टिंकू जी ह ये बात ला जब सुनिस ना, त किस प्रकार ले ओमन ला शायरी के माध्यम से जवाब दिस, आवा तुमन खुद सुन लेवा। संगवारी हो, ये राखी के रक्षा सूत्र ए, भाई दूज के टीका ए, तीजा के कहनी ए। अरे ओ भाई का मरही, जेकर अतेक असन बहिनी हे। अरे ओ भाई का मरही, जेकर अतेक असन बहिनी हे। संगवारी हो, छत्तीसगढ़िया मन ना बहुत भोला होथे, दिल के दुलारा होथे और मन के सच्चा होथे, नहीं जी? संगवारी हो, आवा, ये छत्तीसगढ़िया मन के लिए हमर छबीलाल टिंकू जी हर कैसे प्रकार ले शायरी बनाए हे, कैसे प्रकार ले कविता बनाए हे, आवा, आप मन खुद सुना। जहाँ भूखे को रोटी खिला दे और प्यासे को पानी पिला दे, जहाँ भूखे को रोटी खिला दे और प्यासे को पानी पिला दे, जहाँ आते ही टेंशन हो जथे छूमंतर, एकरे बर छत्तीसगढ़ के आदमी होथे एक नंबर। सिगरेट धर के माचिस मांगने वाला हजार देखेंव, सिगरेट धर के माचिस मांगने वाला हजार देखेंव, दारू धर के गिलास मांगने वाला हजार देखेंव, लेकिन चिल्हर के नोट कोई नहीं मांगे, काबर कि नोट रथे पाकिट के अंदर। एकरे बर छत्तीसगढ़ के आदमी होथे एक नंबर। तो संगवारी हो, आप सब झन जानत हा कि छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कथें, काबर कि हमर छत्तीसगढ़ मा धान एक ऐसा हमर अमूल्य रत्न हे, जो कि हमर छत्तीसगढ़ म ही ज़्यादातर पैदा होथे। संगवारी हो, छत्तीसगढ़ म कई प्रकार के झरना, कई प्रकार के नदी मौजूद हे। तो संगवारी हो, आवा ये नदी और ये धान के कटोरा छत्तीसगढ़ के बारे म हमर कलाकार का वाला शायरी बनाए हे, आवा सुना। ये धान की कटोरा छत्तीसगढ़, दुनिया इसके गुण गाती है। ये धान की कटोरा छत्तीसगढ़, दुनिया इसके गुण गाती है। अब दोनों हाथ उठाकर बोलो, छत्तीसगढ़ की माटी है। शिवनाथ केलो अरपा पैरी, अमृत की धार बहती है। झरझर झरझर मीठे झरना, प्रेम के गीत गाती है। शिवनाथ केलो अरपा पैरी, अमृत की धार बहती है। झरझर झरझर मीठी झरना, प्रेम के गीत गाती है। अब दोनों हाथ उठाकर बोलो, छत्तीसगढ़ की माटी है। अब दोनों हाथ उठाकर बोलो, छत्तीसगढ़ की माटी है। संगवारी हो, मैं आप मन ला बतात हौं कि छत्तीसगढ़ी भाषा सही गुरतुर बोली ना पूरा विश्व में नहीं है। लेकिन संगवारी हो, आजकल के मन ना अंग्रेजी मीडियम में पढ़ पढ़ के ना मने घमंड बाढ़ गे रथे कोहनी लइका मन के या टूरी मन के जी। कुछु मने बोल दिहो ना, ए बाबा रे, अंग्रेजी में को मने गाली दिही। लेकिन संगवारी हो, मैं आप मन ला एक ठी बात बताना चाहत हौं, इंग्लिश आप मन ला जॉब दे सकत हे, नौकरी दे सकत हे, व्यापार दे सकत हे, लेकिन संगवारी हो, छत्तीसगढ़ी और हिंदी ही एक ऐसना भाषा हे जो आप मन के बच्चा ला संस्कार दे सकत हे, आप मन के बच्चा ला संस्कार दे सकत हे। संगवारी हो, इंग्लिश से कोई ला शिकायत नहीं हे, लेकिन इंग्लिश पढ़ करके हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, ये हमर छत्तीसगढ़ के संस्कार ला हमला भूलना नहीं चाहिए, काबर कि हमर छत्तीसगढ़ के संस्कार, ये संस्कृति हमर लिए अमूल्य धरोहर हे। संगवारी हो, आज के ए मोर छोटा सा शायरी वाला वीडियो आप मन ला कैसे लागिस, एला कमेंट करके जरूर बताइहो। अगर अच्छा लागिस होही ना, त वीडियो ला लाइक करिहो और कमेंट करिहो, और संगवारी हो, वीडियो ला शेयर भी कर दिहो, और चैनल ला सब्सक्राइब करे बर संगवारी हो बिल्कुल झन भूलिहा। तो चला संगवारी हो, फिर मिलबो एक जबरदस्त कॉमेडी के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़िया।